और पहली गाना हिट जो मैं बोला हूँ, वो मितान 420 में रिहिसे। का बान मारे रे। अरे, बहुत सुंदर। पैरी बाजे छम छम है चूरी, धीरे धीरे गोरी दिल ला करे ते नामी सत से लड़े, ले हाथों में तेग, वीरभान के वीर से कांप गया था। संगवारी भाई, आज के जो वीडियो बहुत ही खास है, बहुत ही स्पेशल है। काबर अपन चैनल सीजी में आज प्रेजेंट करत हन छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध सिंगर अनुराग शर्मा ला। जी हाँ संगवारी हो, आज हमर गीत संगीत के जो सफर है छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध सिंगर अनुराग शर्मा से है। तो सर, सबसे पहले आप मन के बहुत बहुत स्वागत हमारे चैनल में। धन्यवाद। संगवारी हो, वीडियो शुरू करने से पहले मैं आप मन ला कुछ बताना चाहत हूँ कि अनुराग सर के खुद ऑफिशियल यूट्यूब चैनल है। सर, बताना अपन के चैनल के बारे में। मोर चैनल के नाम है ARS studio. पहली अनुरागाज रखे रहे हूँ अपन नाम के ऊपर, लेकिन ओला टाइप करना थोड़ा मुश्किल हो जाता है, तो शॉर्ट फॉर्म कर दे हूँ AR Anurag Sharma. तो AR studio के नाम से आसान तरीका से याद रहा, एकर सेती बतात हूँ। लिंक डिस्क्रिप्शन में है, सब्सक्राइब कर ले चैनल के नाम, सर खुद बताइस हे। सर, आप मन के तो जो काम है बहुत सराहनीय है, बहुत अच्छा अच्छा आप मन एल्बम देवत हो दिन ब दिन, लेकिन जो कहे जाए तो छत्तीसगढ़ के जनता मन आपके जो जर्नी के सफर के बारे में जानना चाहत हे, कैसे आप मन के गीत संगीत के सफर स्टार्ट होइस, कब से करत हो, स्ट्रगल लाइफ कैसे रहिस, एक बता रहे थे सर हमारे दर्शक मन। मैं गात तो लइकई से ही हूँ। आठवीं क्लास से मैं सीखना शुरू कर दे रहे हूँ क्लासिकल म्यूज़िक। धीरे धीरे कर स्टेज में शुरुआत हिंदी से करे रहे हूँ, छत्तीसगढ़ी में बाद में आया हूँ। हवों छत्तीसगढ़िया, तो छत्तीसगढ़ी के प्रति विशेष लगाव, प्रेम तो शुरू से रहिस, लेकिन जहाँ तक बात है गाना बजाना के, तो मैं पहली हिंदी ऑर्केस्ट्रा से शुरू करे। हिंदी ऑर्केस्ट्रा में गा के फिर सब यहाँ के सब बड़े बड़े म्यूजिशियन मन से संपर्क होइस। हाँ, हाँ, फिर धीरे से ओखर मन के साथ स्टूडियो, बहुत एकदम स्टार्ट से ही कोरस में बहुत गाया हूँ, फिर डमी गाँव, बहुत सारा एल्बम में मैं डमी गाया हूँ। तो आठ गाना पहली बने, तो आठ गाना के डमी में गाँव, तो एक आध गाना ओमा से अगर पसंद आए म्यूजिक डायरेक्टर ला, तो एक आध गाना मोर से गवा दे। ऐसे करत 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 आज। सर, हिंदी मतलब पैटर्न से आप मन गाना स्टार्ट करे रहे हो, मतलब फिर छत्तीसगढ़ी मतलब इंडस्ट्री में जाना, मतलब आपके जो बेस्ट रहिस हे, I love you रहिस हे, बहुत बहुत चर्चित मूवी रहिस हे, जेन में आवाज दे रहा आप मन। फिर इन छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में कैसे आप मन ला ऑफर मिलिस, एकर बारे में बताओ थोड़ा। नहीं, ऑफर ऐसे देखो, शुरू से जो मेन टारगेट रहिस हे, वो रहिस हे कि एल्बम आना चाहिए। दूसरा मौलिक काम करना है। दूसर के, हिंदी गाथन हमन ऑर्केस्ट्रा में, तो दूसर सिंगर के गाना ल गाथन। शुरू से दिमाग में एक फितूर रहिस हे कि अपन गाना मार्केट में होना चाहिए, सीडी कैसेट में नाम चाहिए अनुराग शर्मा, टेप कैसेट में नाम चाहिए। हाँ। तो अब छत्तीसगढ़िया हन, छत्तीसगढ़ी बोलथन, तो जैसे जैसे छत्तीसगढ़िया कलाकार मन के संपर्क में आयन, तो फितूर तो रहिस पहली ले, तो फिर धीरे धीरे एल्बम, फिर फिल्म ऐसे शुरू होइस। सूरज महानंद जी जो है, ओखर साथ में सबसे पहली छत्तीसगढ़ी गाना मोला वो गवा रहिस स्वरांजलि स्टूडियो में। ओखर एल्बम के नाम रहिस हे टूरी अनारकली। तो सूरज भैया के साथ शुरुआत होइस मोर छत्तीसगढ़ी। कैसे रहिस वो एल्बम, पब्लिक के मन के आशीर्वाद के अब अच्छा चले रहिस एल्बम, बहुत ज़्यादा तो नहीं, लेकिन हाँ, अच्छा चले रहिस हे, एकदम वेस्टर्न। हाँ। आवाज़ जन जन तक पहुँच गई एल्बम के जरिए से, कहे जाए तो एक तरीका से। वेस्टर्न टाइप के गाना रहिस हे एकदम, ढिकचिक ढिकचिक वाला। तो अच्छा रहिस हे। सर, ये इंडस्ट्री में आए से पहले कहे जाए तो गीत संगीत के सफर में आए से पहले आप मन की स्ट्रगल लाइफ के बारे में जान लेथन, कैसे कितना मेहनत करे हो इंडस्ट्री में, का का प्रिपेयर करे हो, तैयारी, ये सब बताना हम। स्ट्रगल तो तब भी जारी रहिस हे, अभी भी जारी है। आर्टिस्ट मन के स्ट्रगल चलते रहिथे। मैं बताया ना, मैं आठवीं क्लास से मैं सीखना शुरू करे रहे हूँ। क्लासिकल म्यूजिक में सीखना शुरू करे हूँ। फिर धीरे धीरे ऑर्केस्ट्रा में एक गाना मिले, दो गाना मिले। अब जब उस समय मैं बोलूँ कि मैं मोहम्मद रफ़ी गाना गाऊँ, तो और सीनियर मन हंस देवे, रफ़ी साहब को गाएगा ऐसे। उस समय मोला गाना मिले, निकम्मा किया बर्दाश्त नहीं कर सकता, ऐसे गाना मन मिले गाए बर, ऊटपटांग टाइप के। तो धीरे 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 करके सीनियर मन से सीख सीख के, संपर्क बना बना के, स्ट्रगल तो मैं बहुत करे हूँ, स्ट्रगल मैं बहुत करे हूँ, आज भी करते हूँ। जारी है। जारी है। आपके फैमिली में गीत संगीत के प्रति कैसे रहिस माहौल कि आप मन दूसरा देख के सीखे हो गीत संगीत? नहीं, गीत संगीत, कोई प्रोफेशनल आर्टिस्ट मोर फैमिली में नहीं है। पापा मोर बहुत अच्छा गुनगुनाए, लेकिन मोला बहुत ज़्यादा सुरता एकर सेती नहीं है कि मैं बहुत छोटे रहे हूँ, छठवीं में रहे हूँ मैं, जब मोर पिताजी के निधन होइस। घर वाले मन बताथे कि पापा जी बहुत सुंदर गाए। हारमोनियम रहिस एक ठो घर में मोर दादाजी के। दादाजी दूसर मन बर नहीं गाए, वो अपन बर रामायण गाए बस, अपने बर गाए हो। ओखर हारमोनियम रहिस, ओखर हारमोनियम से फिर प्रेरणा एक, और संगीत रहिस शुरू से अंदर। तो मैं गाँव, गली मोहल्ला में तो, गली मोहल्ला के सब सियान मन बोले, "लइका अच्छा गाथे, एला सिखाना चाहिए।" फिर मैं धीरे से कमला देवी संगीत महाविद्यालय, श्री राम संगीत महाविद्यालय गे हूँ, वहाँ सीखना शुरू करे हूँ। फिर धीरे से ऑर्केस्ट्रा, ये 2000, मैं बहुत लेट से मोर एंट्री होइस हे स्टेज में भी। 2003 में मैं पहली बार प्रोफेशनली, मतलब, स्टेज में गाय हूँ, हाँ। एक सिंगर, मतलब, कहे जाए तो एक एकेडमी भी ज्वाइन करना चाहिए, ऐसे कहते हैं। आपके राय से ये कितना सही है, प्रोफेशनल सिंगर बने से पहले ये? सिर्फ सिंगर नहीं, दुनिया में हर काम करे के पहले वो काम ला सीखना जरूरी है। अगर आप सीखो तो आप अच्छा करो, नहीं तो फिर हमर छत्तीसगढ़ के गाना ना टमराऊ हो गए जी, टमर टमर के करो कोई भी काम ला। भाई, टमर टमर के अंधियार में ऐसे ऐसे, हाँ, सीखना भाई, सिंगिंग का कोई भी काम, कोई भी काम अगर आप सीख के करो तो बेहतर करो, एमा तो कोई दो राय है ही नहीं। एक्टिंग हो, डांस हो, सिंगिंग हो, कुछ भी हो। आप मन एक्टिंग के बारे में कैसे नहीं सोचे? इतना अच्छा आप मन हैंडसम दिखता, मस्त है, एकर बारे में कहीं से ऑफर ऑफर आए कि नहीं आए एक्टिंग के लिए, या फिर सिंगिंग में अपने करियर बनाना चाहते हैं? नहीं, एक्टिंग के भी बहुत सारा ऑफर आए हैं, लेकिन मैं जैसे बताया हूँ ना कि बिना सीखे कोई काम करना सही बात है। थोड़ा, मतलब, मोर वैसे नहीं है कि एकदम आ गया ऑफर तो कर लो। पिक्चर के भी ऑफर आए, ऐसे नहीं है, एल्बम तो दूर है, पिक्चर के भी ऑफर है, लेकिन और ऐसे भी नहीं है कि नहीं करना है। पहली बार मोला पिक्चर के ऑफर दिलवाए रहिस हे बड़ा एक मनमोहन सिंह ठाकुर जी, बड़े भैया, वो एक दिन फोन करिस, पुराना बात है, आज के नहीं, करीब करीब 7-8 साल पहले। बोले, "अनुराग, कहाँ हस?" मैं बोला, "भैया, घर में हूँ।" "आना है फलाना होटल में, एक ठो मीटिंग है।" मैं बोला, "कैसे भैया, गाना वाना गाना है पिक्चर के?" तो बोले, "नहीं, नहीं, तोला हीरो बनना है, वो पिक्चर में मैं विलन हूँ।" मैं हड़बड़ा गया, मैं कहा, "अरे, हीरो बनना है? मतलब, मैं तो सोचे भी नहीं हूँ।" बोले, "नहीं, नहीं, तोला करना है।" अरे, मैं बोला, "भैया, मैं कहाँ था हीरो हीरो बनवाता है, मैं गाना में खुश हूँ।" अब सब बड़े भाई हैं मन। "नहीं, नहीं, नहीं, मीटिंग में तोला आए बर पड़ही, करना है।" मैं कहा, "मैं मीटिंग में आत हूँ, बाकी एक्टिंग वेक्टिंग मोर बस के काम नो है।" फिर मैं मीटिंग में गया हूँ, तो वहाँ एक जन बिल्कुल प्रोड्यूसर सफ़ेद शर्ट और सफ़ेद पैंट पहने अब्बास मस्तान टाइप बैठे रहिसे। तो मोला बोलथे कि "हाँ बताइए, हाँ, क्या एक्सपीरियंस है आपको एक्टिंग का और कैसे करेंगे?" तो बोला, "सर, मैं सिंगर आदमी, मैं गाना गाऊंगा, मैं तो मनमोहन भैया बुलाए हैं, इसलिए मैं मीटिंग में आ गया हूँ।" तो मोला ऐसे देखिस, फिर मोला बोलथे, "मैं 3 दिन से छत्तीसगढ़ में लोगों से मिल रहा हूँ कि मुझे एक फिल्म बनानी है, तो आप क्या करते हैं?" बोले, "आप पहले आदमी मिले हो जो ये बोल रहे हो कि मैं सिंगर हूँ और मैं गाना गाऊंगा, एक्टिंग नहीं करूंगा। नहीं तो यहाँ हर आदमी यही बोलता है कि मैं कोरियोग्राफी भी कर लेता हूँ, मैं एक्टिंग भी कर लेता हूँ, मैं गाना भी गा लेता हूँ, मैं सब कर लेता हूँ। पहले आदमी मिले हो जो ये बोल रहे हो कि भाई, मैं सिंगर हूँ और मेरा काम गाना है।" तो पहली ऑफर मोला तब मिले रहिसे, और वो समय बिल्कुल एकदम करना ही नहीं वाला रहिसे। फिर अभी थोड़ा मन में कुलबुलाहट है कि शायद कोई गाना में देख लो। मोर खुद के अब मोर प्रोडक्शन हाउस है, AR studio करके, जेमा हमन नवा नवा गाना बनाथन। सतनाम नाम हमर सबसे तगड़ा गाना, मतलब मोला लगथे कि हिंदी पंथी एक तरीका से। सही बात सर, वो गाना के बारे में बात कर लेते हैं, सतनाम नाम ला। कैसे आप विचार इतना अच्छा मतलब बनाया, बहुत ही अच्छा खर्चा से भी लागत से बने, I think. हाँ, बहुत ज़्यादा। एल्बम के हिसाब से तो बहुत ज़्यादा। ओतका में तो यहाँ 10 गाना बन जातिस, इतना पैसा लगे रहिस ओमा। 10 का, ओखर से भी ज़्यादा गाना बन जातिस। कितना रहिस बजट एकर बारे में बताना गाना के, वो सब? करीब करीब 3.5-4 लाख रुपया खर्चा अरे दादा, एक एल्बम के लिए? एक एल्बम में। तो आप वो एल्बम देखो, पूरा डे नाइट शूट है, 40 घंटा वो गाना शूट होए रहिसे। इतना लाइट, इतना मतलब जनरेटर, ये वो, 50-50 लड़का नाचत हे, सबके कॉस्ट्यूम, सबके खाना पीना, आना जाना, बहुत खर्चा हो रहिस भाई। कैसे टाइप में विचार कर इतना हाई बजट के एल्बम बनाने, चलही कि नहीं चलही, इसे आपका विचार? नहीं, वो एक बुरा आदत मोर में नहीं है। मोला चलही नहीं चलही वाला डर कभी नहीं सताए। काम करना, मतलब मोला पसंद आना चाहिए काम, मैं करता हूँ वो काम ला। हिट होही, नहीं होही, अब हर आदमी बोलिस, "अरे तुम छत्तीसगढ़ी पंथी को हिंदी में बना रहे हो, देखना नहीं चलेगा, कोई नहीं सुनेगा।" बोले, "आज नहीं सुनेंगे, 10 साल बाद सुनेंगे।" तो मैं वो सब में पड़बे नहीं करों कभी कि चलही कि नहीं चलही, मोला कभी फर्क नहीं पड़े। हालांकि वो गाना जो है, हमारे प्रोड्यूसर रहिस वो गाना के विनोद भारद्वाज जी, वो सारंगढ़ के बहुत बढ़िया आदमी, लिखे वो गाना रहिस। तो ओखर पहली भी वो दो चार गाना बनाए रहिस। मतलब फोन करिस कि "अनुराग भाई, एक गाना बनाना है जो एकदम लीक से हटके हो, हिट फ्लॉप से अपने को मतलब नहीं, एकदम हटके हो, बम्बई लेवल का होना चाहिए।" तो यही हमर रिकॉर्डिंग स्टूडियो, AR studio में वो गाना के श्याम सारथी जी जो है, प्रोग्रामिंग करिस, मैं गायों। फिर वीडियो में जो हम, फिर बोले वीडियो भी अपने को चाहिए वैसा लेवल बिल्कुल। वो तो वीडियो ला आप देखो, बम्बई लेवल के वीडियो, तानाजी टाइप। हाँ, तो ऐसे करके वो गाना बने। सर, वो गाना के लाइन सुने तेन मस्त आथे, एक नंबर लगथे। थोड़ा मोर दर्शक मन अभी सुना। सतनामी सत से लड़े, ले हाथों में तेग। वीरभान के वीर से कांप गया था औरंगजेब। सतनाम के आगे शीश नवा, माथे में आ गया तेग। बिगुल बजा सतनाम का, सीने में आ गया वेग। ना झुके हैं, ना झुकेंगे हम सतनामी लोग। सतनाम नाम, सतनाम नाम, सतनाम नाम, सतनाम नाम। मन के जो बेस्ट रहिस, I love you movie रहिस, I think ना, बहुत ही ज्यादा वायरल होइस। नहीं, I love you आए के बाद तो प्रोग्राम के बहुत फोन आथे, काफी शोज करथन भी, लेकिन मैं थोड़ा से मोर बहुत ज्यादा, मैं कहना चाहिए कि हाँ, रात भर वाला मैं नहीं कर रहा हूँ। मोर प्रोग्राम 4 घंटा बहुत हो गया तो 4, 4.5 घंटा रहिथे। तो प्रोग्राम तो काफी, I love you के बाद तो काफी, मतलब, गात में मोर पहली गाना हिट जो मैं बोला हूँ, वो मितान 420 में रहिसे, का बान मारे रे। अरे वाह। बहुत सुंदर कर्मा गीत रहिसे, उत्तम तिवारी जी के, वो भी उत्तम तिवारी जी के ही, एक नंबर गाना। उत्तम तिवारी जी के ही डायरेक्शन और म्यूजिक डायरेक्शन रहिसे। और सौभाग्य से I love you भी उत्तम तिवारी जी के डायरेक्शन में बने हे। तो पहली भी काम तो ईश्वर की कृपा से चलते रहिसे, लेकिन हाँ, I love you almost 85 million view है वो गाना के, ऑडियो वीडियो मिला के। तो अभी पिक्चर के तो अभी तक के सबसे हिट गाना है, तो हिट होथे तो फर्क तो पड़थे काम। तो अभी ये आप मन के गाना सुने मिलही कि नहीं, एल्बम जैसे कि है, फिल्म उल्म आने वाला है कि नहीं? अभी चार से पांच फिल्म है बड़े बड़े बजट के। मोनू जैन जी, अमित जैन जी हैं, ओखर फिल्म में गाना है। सुंदरानी प्रोडक्शन के अगला फिल्म है मिस्टर मजनू, ओमा गाना है। बहुत सारा फिल्म है गाना भी, और एल्बम तो अपन खुद के बनाते चल। सर, आप मन ला यहाँ तक पहुँचाए में सबसे बड़े जो योगदान है, एखर बारे में हम जानना चाहबो। कौन सबसे बड़े योगदान दिस जो यहाँ पर लाइस आप मन ला? इतना लंबा जर्नी है भाई, और इतना झन के प्यार आशीर्वाद मिले कि कोई एक व्यक्ति विशेष के नाम लेके अपन दूसर मन ला वो नहीं कर सकन। नाराज नहीं कर नाराज वाले बात नहीं है। काबर हर आदमी, हर घर परिवार, दोस्त यार, संगीत जगत, हाँ, संगीत जगत के हर आदमी के सपोर्ट मिलथे, तभी इतना स्ट्रगल आप कर सकते हो। वैसे सबसे इम्पोर्टेंट आदमी जेखर कारण मैं आज यहाँ हूँ, वो मोर बड़े भैया है। मैं जैसे कि बताऊँ कि मैं बहुत छोटे रहे हूँ जब पिताजी के मोर निधन होइस, तो बड़े भैया ही पाल पोस के बड़े करे। बड़े भैया ही बोले, "जो करना है करो।" कभी ऐसे कभी वो ये नहीं बोलिस कि तुमको यही नहीं, म्यूजिक नहीं करना है, बीई करो, एमबीए, ऐसे कुछ नहीं। तो म्यूजिक ये सीखना है बस, ठीक है, जाओ सीखो। सबसे ज्यादा तो वाइफ के सपोर्ट होना जरूरी है कि भाई घर परिवार नहीं तो कलाकार मन के डिस्टर्ब हो जाथे ना। वाइफ के ब्लाइंडली सपोर्ट है। बल्कि मैं जब सोचता हूँ कि अब मैं यार सोच रहा हूँ कि कुछ बिजनेस करता हूँ मैं, साइड में कुछ करता हूँ, वो मना कर देथे, बोले, "नहीं, चुपचाप आप गाना बजाना कर रहे हो अगर आप, तो म्यूजिक में कॉन्सेंट्रेट करो, एक काम अच्छे से करो।" आपके हम फेवरेट गाना के बारे में पूछबो, मतलब कौन है आपके फेवरेट गाना, वो गुनगुना के बता देते। वो बहुत सारा गाना है यार जो मतलब पसंद है, जिन मन ओतका हिट नहीं होए। का है, मोर गाना मन के खास बात ये है ना कि डांसिंग नंबर हमारे यहाँ ज्यादा हिट होथे, जेला छोटे छोटे हर लोक कला मंच में गाए बजा सके। अब मोर गाना मन ऐसे रहिथे कि थोड़ा मेलोडियस ज्यादा रहिथे, म्यूजिक ओखर थोड़ा मुश्किल रहिथे, तो ओला गाना बजाना थोड़ा मुश्किल हो जाथे। तो गांव गांव में, अभी छम छम बाजे के ही म्यूजिक कितना कठिन बनाए हे सूरज महानंद जी, लेकिन वो गाना हिट हो गए तो सब करथे। मोला लगभग रुनुक झुनुक बहुत पसंद है। मोला रुनुक झुनुक वाला गाना बहुत पसंद। सुना दे सर। रुनुक झुनुक पैरी बाजे, छम छम है चूरी, धीरे धीरे गोरी दिल ला करे तेहा चोरी, मन ला मोर मोहे रानी तोरे मीठ बोली वो, का जादू डारे मोला वो, दीवानी मोर, का जादू डारे मोला वो, दीवानी मोर, का जादू डारे मोला ना। ये गाना बहुत पसंद है मोला। सर, वो जो आपके कहे जाए तो छम छम जो रहिस नहीं, I love you movie के, वो गाना सुने रहितेन सर, थोड़ा बहुत अच्छा रहिस, I love you रहिस, 76 मिलियन अभी I think कहे जाए तो। ऑडियो में है 76, वीडियो में 8 मिलियन अलग है। हाँ, सही बात है। तो टोटल 85 मिलियन के आसपास। थोड़ा। छम छम बोले पाँव के पैरी, खन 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 के कंगना, चम चम चमके माथ के बिंदिया, तोर मया मा सजना मया हे मोला गा, ये तोर संग ना। मया हे मोला रे, ये तोर संग ना। कुहू कुहू बोले कारी कोयलिया, प्रेम संदेश सुनावे। सर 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 पवन झकोरा, गीत मया के गावे, मया हे मोला, ये तोर संग ना मया हे मोला रे, ये तोर संग ना। अनबिलीवेबल सर, बहुत बढ़िया। सर, इस टाइप के वो मतलब कोई आपके कहे जाए प्रोडक्शन हाउस में आने वाला है क्या मूवी, जैसे गाना वाना आपके प्रोडक्शन हाउस में? अभी हमन 1 तारीख के रिलीज करबो अरपा पैरी के धार। आपके यूट्यूब चैनल में? हमर यूट्यूब चैनल ARS studio में हमन रिलीज करबो। बहुत झन मन अपन अपन तरीका से गाए बजाए हे अरपा पैरी के धार ला। अब अपन राज्य गीत हे, तो हमन भी कोशिश करेन कि कंपोजिशन के मौलिकता के साथ वो गाना ला हमन थोड़ा अरेंजमेंट चेंज करके रिलीज करन। तो 1 तारीख के अरपा पैरी के धार आही, वो गाना बने हे नाचा के सहयोग से। नाचा मतलब नॉर्थ अमेरिकन छत्तीसगढ़िया एसोसिएशन, जो अमेरिका में हे, जो अमेरिका के सब छत्तीसगढ़िया मन मिलके एक संस्था बनाए हे। तो ओखर मन बर वो गाना बनाए हन, ओखर मन के सहयोग से। ओखर मन के सहयोग से ही बने हे। तो ओखर मन के चैनल में भी रिलीज होही, और हमर ARS studio में भी ये गाना रिलीज होही। ओखर अलावा बहुत सारा गाना है लाइन से, जेखर मन ऊपर काम चलत हे। तो बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ सर, हमर चैनल पर जो अपन गीत संगीत के सफर के बारे में बताए। धन्यवाद बहुत बहुत कि आप मन आयो। और आप सबसे भी मैं अनुरोध करना चाहूँ कि चैनल ला बहुत बहुत मया दुलार दो, भाई के चैनल ला भी, मोरो चैनल ला भी, ARS studio. बस अभी नया नया हमन चैनल खोले हन, तो दबा के सब्सक्राइब करो। सब्सक्राइब करहू तो मोटिवेशन आही, तो नया नया गाना बनही।